इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. Janjgir Malkharoda के पिहरीद म बोरवेल म गिरे 10 बछर के मासूम राहुल साहू ल बचाए के कवायद लगातार हे जारी। राहुल अउ बचाव दल के बीच हे 3 मीटर के दीवार। बिहनिया 5 बजे राहुल ल देहे गइस फ्रूटी अउ केला। टनल बनाए म बाधा बनत चट्टान ल काटे बर लाए गइस कोर कटर मशीन। प्रवर्तन निदेशालय, ईडी के बाहिर प्रदर्शन करत मुख्यमंत्री भूपेश बघेल ल दिल्ली पुलिस ह करिस गिरफ्तार। प्रदर्शन म शामिल कांग्रेस विधायक विकास उपाध्याय भी गिरफ्तार। कांग्रेस नेता राहुल गांधी के समर्थन म करत रहिन प्रदर्शन। भाजपा नेता अउ पूर्व आईएएस ओपी चौधरी ऊपर एफआईआर दर्ज करे के विरोध म रायगढ़ के सुभाष चौक म भाजपा नेता मन सीएम भूपेश बघेल के करिन पुतला दहन। बता दन के कोरबा म एसईसीएल के कोयला खदान म कोयला चोरी के वीडियो वायरल करे म ओपी चौधरी ऊपर करे गए केस दर्ज। कांकेर जिला के पखांजूर म आंदोलन करत किसान तमाम सियासी उठापटक के बाद अंततः चक्का जाम करिस समाप्त। किसान मन 3 दिन के मोहलत के शर्त म अपन विरोध प्रदर्शन करिस खत्म। रायगढ़ घरघोड़ा वन परिक्षेत्र के ग्राम कमतरा के जंगल म हाथी के लइका के मिलिस शव। जंगल गए ग्रामीण शव देख वन विभाग ल दिहिस एकर सूचना। मौका म पहुंचे टीम करत हे जांच। बिलासपुर पुलिस के हाथ लगिस बड़का सफलता। पुलिस ह चोरी करइया गिरोह के भंडाफोड़ करत 17 आरोपी ला करिस गिरफ्तार। संग म आरोपी मन तीर ले चोरी करे 5 लाख के जेवर करिस बरामद। दुर्ग म बीजेपी नेता के गुंडागर्दी आइस आघू। भिलाई रिसाली नगर पालिका निगम वार्ड 36 ले बीजेपी पार्षद प्रत्याशी रहे युवक अउ ओकर भाई ह जोरातराई मिलन चौक निवासी गिरधारी जाल के करिस जमके पिटाई। पुलिस बीजेपी नेता के करत हे तलाश। बिलासपुर सिविल लाइन थाना क्षेत्र म बाइक सवार बदमाश मन कार म तोड़फोड़ करत एक युवक ऊपर करिस हमला। बदमाश मन के वीडियो वायरल होए म पुलिस ह तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। हाईकोर्ट म आज से फेर शुरू होही नियमित रूप से सुनवाई। समर वेकेशन खत्म होए के बाद आज ले जम्मो बेंच म होही नियमित सुनवाई।